होलसूर शहरातील प्रभाग क्रमांक 1 मध्ये पावसासाठी बावल्याचे लग्न करणाऱ्या महिला जेवणासाठी तूप कानवले आणि भात वरण तयार. शेतकऱ्यांनी पेरलेल्या पिकांना वेळेवर पाऊस झाल्यास पिकांची वाढ चांगली होईल, मात्र काही दिवसांपासून पाऊस पडत नसल्याचे लक्षात येताच शहरातील प्रभाग क्रमांक 1 मधील रहिवाशांनी गुरुवारी हिंदू प्रथेनुसार बावल्यांचे लग्न लावून दिले. सकाळी तेल लावून स्नान घातले. वधूवरांना शेकडो महिलांसह बाजा ढोल ताशाच्या गजरात ग्रामदैवत श्री वीरभद्रेश्वर मंदिरात नेण्यात आले आणि पुन्हा लग्न मंडपात लग्न सोहळा लावण्यात आला. हिरव्या पाल्यांनी आणि विविध फुलांनी सजवलेल्या लग्न मंडपात बाहुल्यांना नवे कपडे घालून मंगलाष्टकाचा शुभारंभ करण्यात आला. गल्लीतील महिला व लहान मुले, वृद्ध तरुण, जातपात, धर्माचा विचार न करता एकत्र येऊन मंगलाष्टकाचा शुभविवाह साजरा करण्यात आला. बाहुल्याचे लग्न झाले तर पाऊस येईल या विश्वासाने बाहुल्याचे लग्न लावले जाते हे विशेष. अक्षता कार्यक्रमानंतर पाहुणे तूप कानवले व वरण भात खाताना दिसले. भेदभाव न करता कार्यक्रम पूर्ण करणाऱ्या महिला, इथे बाहुल्यांचे लग्न असते तिथे विवाहित स्त्रिया स्वतःचे धान्य पैसे देतात. काही जण तर घरकाम सोडून बाहुल्यांच्या लग्नाच्या तयारीत गुंततात. बाहुल्यांच्या लग्नात जात पात पंथ श्रेष्ठ कनिष्ठ असा कोणताही भेदभाव न करता सर्वांनी एकत्र येऊन मोठ्या उत्साहात लग्न सोहळा केला. यावेळी सिद्धमा जाका, चंद्रकला हरकुडे, प्रेमला देटणे, सुधारणी मोरे, भागीरथी पांचाळा, कविता जाका, श्रीदेवी इलामल्ले, सुजाता वड्डे, सरूबाई पांचाळ, शिवलीला मठपती, पुतळाबाई माळदे, पार्वती करुणादेवी, संजीवनी पांचाळ, मधुमती देटणे आदीसह अनेक महिला उपस्थित होत्या. ಶ್ರೀಮತಿ ಪ್ರೇಮಲಾ ಚಂದ್ರಕಾಂತ್ ದೇಶ್ಮುಖ್. ಯಾವ ಪ್ರಕಾರ ಮದುವೆ ಮಾಡ್ತಿರೋದು? ನಾವು ಎಲ್ಲ ವರ್ಷಿಗೆ ಪದ್ಧತಿ ಪ್ರಕಾರ ಹಿರುಗಳು ಹೇಳಿದಂಗೆ ಮದುವೆ ಮಾಡ್ತೇವೆ ರೀ. ವರ್ಷಿಗೆ ಮಳೆ ಬಂದ್ರೂ ಮಾಡ್ತೇವೆ, ಮಳೆ ಬರೋದ್ರೂ ಮಾಡ್ತೇವೆ. ಸಿರುಗಿ ಸುತ್ತೇವೆ, ಅಕ್ಕಿಕಾಳು ಹಾಕ್ತೇವೆ, ಹೋಗಿ ಬರ್ತೇವೆ, ಹಂದ್ರ ಹಾಕ್ತೇವೆ, ಎಲ್ಲನೇ ಮಾಡ್ತೇವೆ. ಅಂದ್ರೆ ವಿಶೇಷತೆ ಅನ್ನೋ ಏನದರಿ? ಇವು ಎಲ್ಲ ಯಾವ ಪ್ರಕಾರ ನೀವು ಮಾಡ್ತೀರಾ? ಏನು ಚಂದಪಟ್ಟಿ ಮಾಡ್ತೀರಾ? ಏನು ಯಾರ ಮನೆಗೆ ಮಾಡ್ತೀರಾ? ಚಂದಪಟ್ಟಿನೇ ಮಾಡ್ತೇವೆ ರೀ. ಎಲ್ಲರ ಕಲ್ತೆ ಮಾಡ್ತೀರಾ? ಚಂದಪಟ್ಟಿನೇ ಮಾಡ್ತೇವೆ. ಈಗ ಗೊತ್ತಾ, ಕರಿಗಡುಬು ಮಾಡಿದೆವು, ಅನ್ನ ಸಾರು ಕರಿಗಡುಬು ಎಲ್ಲ ಮಾಡಿದೆವು. कशा पद्धतीने करतो कार्यक्रम? पाऊस येण्यासाठी करतो, पण या वर्षी पडले म्हणून करायला येतो. नाही म्हणजे त्याची व्यवस्थित का म्हणजे कशा पद्धतीने करता का? कशा पद्धतीने लग्न होत? लग्न भावल्याचं होतं. पहिल्या जसं देवकार्य करतात तसं करता, झालं वीरभद्रेश्वरला जाऊन येतं, जाऊन येऊन त्यांचं लग्न करता, सगळ्याला जेवायला हे ते करता. ಶ್ರೀಮತಿ ಸಿದ್ದಮ್ಮ ಜಾಕಾ. ಇದು ಯಾವ ಪ್ರಕಾರ ಗೊಂಬೆ ಮದುವೆ ಮಾಡ್ತೀರಿ? ಇದು ಮಳೆ ಬರಲಾರ್ದಕ್ಕೆ ಹಿಂದಿನ ಹಿರುಗಳೆಲ್ಲ ಮಾಡಿಟ್ಟಿದ್ದೇವೆ. ಇದು ಪದ್ಧತಿ ಅವ್ರ ಸಭಾಗಿ ನಾವೆಲ್ಲ ಮುಂದೆ ಮಾಡ್ಕೊಂಡಿದ್ದೀವಿ. ಇಲ್ಲ, ಯಾವ ಪ್ರಕಾರ ಮಾಡ್ತೀರಾ? ಎಲ್ಲ ಯಾರ ಮನೆಗೆ ಮಾಡ್ತೀರಾ? ಇದು ಈ ಸಲ ಬ್ಯಾಳಿ ಹಾಕಿ ಹೋಳಿಗೆ ಮಾಡಿ, ಸುತ್ತಿ ಸುತ್ತಿ ಹಿಂದರ ಹಾಕಿ, ಕರಿಗಡಪ್ ಮಾಡಿ, ಮತ್ತೆ ಅನ್ನ ಸಾರು ಬಂದವರಿಗೆಲ್ಲ ಊಟ, ದೇವ್ರ ಗುಡಿಗೆ ಹೋಗಿ ಮೆರವಣಿಗೆ ತಕೊಂಡ್ಬಂದು ತಿಂದ್ಬಂದು ಅಕ್ಷತ ಹಾಕ್ತೀವಿ. ಈ ಗೊಂಬೆ ಮದಿ ಈ ಬಡ್ಗೆರ್ದು ಕೆತ್ತದದು ಇದ್ರ ಮೇಲೆ ಕಾಡ್ಕಂಡ ಮೇಲೆ ಮಾಡ್ಬೇಕಂತ ಹಿಂದಿನ ಹಿರುಗಳು ಹೇಳಿದ ಪದ್ಧತಿ. ಈ ಗೊಂಬೆ ಲಗ್ನ ಮಾಡಿದ್ರು ಬರೋಬ್ಬರ ಮಳೆ ಬರ್ತದ ಅಂತ ಹಿಂದಿನ ಹಿರುಗಳು ಹೇಳಿದ್ರು. ಈ ವರ್ಷ ಸ್ವಲ್ಪ ಮಳೆ ಆಗ್ತಾ ಇದೆಯಲ್ಲ ರೀ? ಆಗ್ತಾ ಇದ್ರು ನಾವು ವರ್ಷಿನ ಪ್ರಕಾರ ಮಾಡ್ಬೇಕಂತ ಮಾಡಿದ್ವಿ. ವರ್ಷಿನ ಗ್ರ್ಯಾಂಡ್ ಮಾಡಿದೆ ಮತ್ತೆ ವರ್ಷ. ಕ್ಯಾಮೆರಾಮನ್ ಮಹಾದೇವ್ ಕುಪನೂರೆ ಸಹ ಮಹೇಶ್ ಹುಲ್ಸುಲ್ಕರ್, ಎಬಿ ನ್ಯೂಸ್, ಹುಲ್ಸೂರು.